नमस्कार। हम रिंकू तिवारी जिला गोपालगंज बिहार से हैं। स्वागत बा आप सबके हमारे चैनल पे। आज हम आप सबके बीच एगो जनेऊ के गीत लेके आयल बनी। आप लोग हमार गाना सुनी, पसंद आवे तो लाइक करे, सब्सक्राइब करे और शेयर ज़रूर करे लोगिन। घर में से निकले ली बरुआ के नौआ से रज कर। घर में से निकले ली बरुआ के नौआ से रज करे। नौआ बाबू के लीलारा बचई चूड़ा हो जा नीला गसु। नौआ बाबू के लीलारा बचई चूड़ा हो जानी लागसु। घर में से निकले ली बरुआ के मामी नौआ से रज कर। घर में से निकले ली बरुआ के मामी नौआ से रज कर। नौआ बाबू के लीलारा बचई चूड़ा हो जानी लागसु। तोहरा के देबो नौआ पियर धोती अवरु से पियर टोपी। तोहरा के देबो नौआ पियर धोती अवरु से पियर टोपी। नौआ नौनी के लहर पटोर लसीगा रे जाई हन। नौआ नौनी के लहर पटोर लसी घरे जाई हन। घर में से निकले ली बरुआ के चाची नौआ से रज कर। घर में से निकले ली बरुआ के बुआ नौआ से रज कर। घर में से निकले ली
नौआ बाबू के लीलारा बचई छुड़ा हो जा नीलागस नौआ बाबू के लीलारा बचई छुड़ा हो जानी लागस तोहरा के देबो नौआ पियर धोती आवारू से पियर टोपी नौआ नौनी के लहरा पटोरा होला सीगा रे जई हन नौआ नौनी के लहरा पटोरा होला सी घरे जई